के बाप अपना होशो हवास में बिना दबाव के लिखा तनी कि 3 बेटा 2 हिस्सा आई तनी तीनों आपस में जमीन में बकरा लगा दिया सब। लागत कि ये खेत में तोहर हिस्सा नहीं खे। का कहलियास? एगो तोरे बाप रहलन आ कि हम माँ माई के बेटा है कि हमार जमीनिया में हिस्सा नहीं के। अच्छा खिसियात काहे पड़े? लागत कि तोहर हमार हिस्सा बावे हेकरे नहीं खे। हाँ, लागत है कि हमार बाप हमरा के रोड पर से उठा के ले आई बड़न। बाप माई नु मार गए, मामा जिंदा बड़न उ देखले बड़न कि हमरा मम्मी के साथ हमरा पापा से भाई रहे। आय हमारे हिस्सा नहीं है खेतवा में, बुझा के हम तो गाड़ी आई बनी। खेतवा में हिस्सा न देवलू, कपार फुटला से हाथ टूटला से हम डरा जाए। हमरा डर लगता अभी हमरा अंदर इतना हिम्मत बा कि और 4 लात खाए की हिम्मत रखे नी। अच्छा ताली के तो खेत में हिसाब फरियाव तरह सा लेकिन कपार के तो फुला सन। चाचा हम बताओ तनी, कल पोखरी पर हिस्सा लगावे घरे से खेत में कागज में लिखल बा। का लिखल बा? कि एमे 2 आदमी के बा। हाँ, 1 आदमी के नहीं खे। हमार तो बावे। लागत कि तोहर नहीं खे। अरे ते हमरा के मोलियोस अरे साला ते छोट भाई पे हाथ उठलियास। इतने में मार के हमर कपार हाथ दूर फाड़ देला भैया चाचा जी। तारा लगे फरीले सही ना फरी आई। ना चाचा ये चाहत रसन कि एकरा के मुआ के किना डुबा दा शादी ऐसवा हड़प ली। अच्छा मुआदी हम तू का करब भलाई यही में बा कि गुनी उठा से जाके फरिया ले लो। ए भैया गुनी हो जा बाड़न बाड़न बाकी मर गए। ए चाची ए गुनी हो जा बारन पाड़न बाकी वो अपने बेटे के नौ को दामाद खुद कॉल पड़े। लेकिन ए लेकिन गुनी हो जा बाड़न बाकी ऑर्डर हो गई बड़न। लागत कि गुनी बाबा के घर में ये हो। अरे कौन है रे? लागत दुआ भीख मांगल बरसन सुनो तारी हो तनी इनका भीख दे दो। ई घर ना हो, चलो तनी हो घर देखो तनी। लागत बाबा लग गइल प्रणाम प्रणाम प्रणाम। खुश रहा बैठा ए चटाई ले रे। बाबा रास्ता में आवत रहनी तो एगो कुदरवा से पूछने कि गुनी बाबा बाड़न तो का कहला सा? कहता कि बाड़न बाकी मर गइल बाड़न। हाँ ठीक कहला सा, वो हमार कुदरवा ह। ये सुबेरे से लेके ये बेरा तक हो गई, ओकरा के 1 लोटा पानी ना भेजनी तो जिंदा थोड़ी कही ये न कही जे मर गइल बाड़न। हाँ सही बात कहतनी। बाबा हम चाची से पूछले कि गुनी बाबा बारे तो का कलिया? कहलिए कि एगो बेटी के 9 गो दामाद खोदे गइल बा। हाँ वो हमार मेहरारू है, वो कहले हो का से कि हम गए रहनी यहाँ सुबेरे खेत में काट हलावे तो क्यों का कही बेटी चेदवे ने गाड़ी दी तो 1 बेटी के 9 गो दामाद भइले से कि ना। हम एगो लड़की से पूछने नु तू कहते कि बानी लेकिन आन्हर हो गइल बाड़न। हाँ तो जवान बेटी का कही 20 वर्ष के उम्र हो गई, ओकरा खातिर एगो आज तक लेगो बरना खोजनी तो ओकरा खातिर हम अनरे न बानी, उहे बतिया कहले हन। अच्छा ये बात बा
तो अपन समस्या सुना लो। तू काहे खातिर यहाँ आइल बारो लो तीनू जना? बाबा हमार बाप मर गए आ 3 भाई बानी सो आ 2 भाई के हिस्सा लिखले बाड़न। लोग बतावला कि गुनी बाबा फरियादी हन, अब रौरे कुछ करी। अच्छा घर कहाँ पड़ी तारा लोग के? जामो बाजार। जामे में के कल का बोलो? अंबिका राम के। अच्छा तुम कर लेता हुआ लोगी। तहार बाप हम तो कानपुर में एक ही जगह रानी सन। बाबा ए बाबा हाँ? सुन ले बनी को जी छको रहला सो। अरे वो तो कमरे के लोग दुनिया भर के वाला हमन सन। एगो बात माने के पड़ी बाबू, तारा लोग के तीनों जनों का बाप को मर गया। एगो बात माने के पड़ी बाबू, तानी के बाप मर्द आदमी रहन, मर्द। आ मर्द के बेटा मर्दे नहीं होला, हिस्से ने परिया के बा। हम परिया देता नहीं। हाँ बाबा हाँ फरियादी। चला बउआ एगो डायलॉग बोले लोगिन आ तीनों आदमी के गो डायलॉग बोले के बाद अगर हमरा खेत में जमीन में हिस्सा ना दे मिली तो हम जान से मार दे। अगर ये हमरा खेत में हिस्सा ना मिलल तो बाप के कसम दोनों भाई लोग के जान मार देम। आ ये खेत में हमरा ना हिस्सा मिलल तो बाप माई दोनों के कसम दोनों जना के हिस्सा खत्म। एगो तहनिए लोग के बाप माई रहेलो, अगर हमरा एक खेतों में हिस्सा ना मिलो तो तोरा लोग दोनों भाई के अहे बुढ़ऊ के जान मार देम। एकरे नहीं खे भाई ले लिया दोनों हेकरा ला दिया तो एकरे नहीं काम।